जोहार सिंडेगा। नागपुरी न्यूज कर यूट्यूब चैनल में राउर मन का स्वागत है। मोए सुमन लकड़ा राउर मन के बीच में उपस्थित हूँ। जिला कर सब छोट बड़ समाचार कर संगे राउरे मन हमार न्यूज चैनल में नवा ही हले चैनल के सब्सक्राइब कर ले और संगे संगे लाइक शेयर और कमेंट भी जरूर करब। धन्यवाद। झारखंड में विधानसभा चुनाव होने वाला है, जकर लागिन आइज झारखंड कर मुख्यमंत्री हेमंत सोरेन सहित ढेरे दिग्गज नेता मन अपन नामांकन कर लें। नामांकन करे वाला में मूल रूप से हेमंत सोरेन बरहेट से जेएमएम प्रत्याशी कर रूप में अपन नामांकन कर लें। हुए जमशेदपुर पश्चिमी से कांग्रेस प्रत्याशी कर रूप में बन्ना गुप्ता, गांडे विधानसभा क्षेत्र से जेएमएम प्रत्याशी कर रूप में कल्पना सोरेन, रांची से भाजपा उम्मीदवार कर रूप में सीपी सिंह अपन नामांकन कर लें। लोहरदगा से कांग्रेस उम्मीदवार रामेश्वर उरांव, डुमरी से जेबीकेएसएस प्रत्याशी जयराम महतो बेबी देवी के टक्कर देख लगिन अपन पर्चा भई रही। सिमडेगा विधानसभा क्षेत्र से उम्मीदवार कर रूप में संपूर्ण भारत क्रांति पार्टी कर उम्मीदवार नील जस्टिन बेक निर्वाची पदाधिकारी अनुराग लकड़ा का सामने अपन नामांकन कर लें। हुए हटिया से नवीन जायसवाल, अजय नाथ शाहदेव, महुआ माजी, राजेश कच्छप सहित ढेरे मन नामांकन कर रहे हैं। सिमडेगा से भाजपा उम्मीदवार श्रद्धानंद बेसरा सिमडेगा विधानसभा क्षेत्र से अपन नामांकन कर लें। वे कोलेबिरा से भाजपा प्रत्याशी कर रूप में सुजान मुंडा अपन नामांकन कर लें। वे सिमडेगा विधानसभा क्षेत्र से कांग्रेस प्रत्याशी कर रूप में भूषण बाड़ा सिमडेगा से अपन नामांकन कर रहे हैं, जबकि कांग्रेस प्रत्याशी कर रूप में नमन पिक्सल कोंगाड़ी कोलेबिरा से अपन नामांकन कर लें। नगर परिषद सिमडेगा बट से जिला प्रशासन के निर्देश में पूरे नगर परिषद क्षेत्र में मतदाता जागरूकता अभियान गीत संगीत कर माध्यम से चलाल जाथे, जेकर लागिन चक्रीय विकास संस्थान सिमडेगा कर कलाकार मन लागल है। आज यह क्रम में खिजरी कर पांडे टोली गाँव में मतदाता जागरूकता अभियान चलाल गेलक, जेकर में सब गवैया मन अखरा कर माध्यम से वोट लागिन जागरूक होलें। संगे संगे सब गवैया मन मतदान कर प्रति विश्वास जताते वोट देकर बात कहलें।